आजकल मैं कॉम्पिटिटिव एग्जाम की तैयारी कर रही हूँ। अच्छा फिर निकले कोई कॉम्पिटिटिव एग्जाम? हाँ यार रिटर्न तो निकल जाता पर टाइपिंग नहीं निकल रही। बस एडी का गल तू MRMS इंस्टीट्यूट वाले को जाना वीरनगर मानसा च ने जो ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਸਪੈਸ਼ਲ ਟੀਚਰਸ ਨੇ ਟਾਈਪਿੰਗ ਲਈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਲਈ ਤਾਂ ਆਮ ਗੱਲ ਹੈ ਇਹ। ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਬੱਚੇ ਨਿਕਲ ਗਏ ਗਵਰਨਮੈਂਟ ਐਗਜ਼ਾਮ ਵਾਲੇ। ਉਹ 1993 ਤੋਂ ਐਸਟੈਬਲਿਸ਼ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੰਟੈਕਟ ਨੰਬਰ ਤੂੰ ਮੇਰੇ ਤੋਂ ਲੈ ਲੈ। ਤੂੰ ਅੱਜ ਹੀ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਜਾ, ਤੇਰਾ ਪੇਪਰ ਜ਼ਰੂਰ ਨਿਕਲੂਗਾ। हाँ मैं उन्होंने को जरूर जानी है, मैंने कॉन्टेक्ट नंबर दे दे बस उनका।